ॐ गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरोर्पदम्, मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्, मोक्षमूलं गुरुकृपा। ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै। तेजस्विनावधीतमस्तु मा विद्वेषावहै। नमः। श्री सतगुरु जी के सिमरन मात्र से मेरे नाशत विघ्न अनंत। ताते सरिवारंभ में ध्यावत हैं सब संत। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरम्। तत्पदं दर्शितं तस्मै श्री गुरवे नमः। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ॐ शांति, ॐ शांति, ॐ शांति। बोलो जयकारा, बोल मेरे श्री गुरु महाराज की जय। सच्चिदानंद भगवान की जय। सांचे दरबार की जय। श्री आदरणीय गुरु महाराज जी तथा साध संगत जी, अज्ज देसी दे स्हाबा कन्नै फग्गन म्हीने दी संगरांद ते सारें गी सुख शांति दा म्हीना आवै। अज्ज फग्गन म्हीने दी संगरांद, सारें गी सुख शांति दा म्हीना आवै। सारे गै जिस मकसद वास्तै परमात्मा ने अपना गै दूआ रूप देइयै इस धरती दे उप्पर भेजे दा, इस शरीर दे द्वारा अस पिछलियां गलतियां माफ कराई सकने आं ते अगला रस्ता साफ करी सकने आं। प्रकृति दे बंधनें दे कन्नै बज्झे दा जीव इस प्रकृति दे बिच दो किस्म दे इंसान दस्से गे। इक प्रकृति दे बंधन दे कन्नै बज्झियै जेह्ड़े मोह बश होइयै, जेह्ड़े परमात्मा गी भुल्लियै काल ते माया दे चक्करें दे बिच फसियै अपने समें दी बर्बादी पुट्टा दे। समें दी कदर नेईं करदे होई ओह् जीव ऐ जेह्ड़ा इत्थै बी इ'यां दुखें दे कन्नै तड़फा दा ते सुख अग्गें बी निं लभदा। जेह्ड़ा प्राकृति दे निजमें गी लेइयै सारे सरबंधें गी नभांदे होई भगवान दी भक्ति दे कन्नै जुड़ियै, गुरु भक्ति कन्नै जुड़ियै, बड़े सौखे तरीके दे कन्नै इस संसार सागर बिच्चा पार होंदे और संसार सागर कोला पार होने दे बाद उस जीव दा जेह्ड़ा रुतबा इक बड़ा उच्चा ते सुच्चा होंदा, जेह्ड़ा उस परम तत्त कन्नै जुड़ियै अलौकिक दे दृश्य, अदृश्य ते नजारे, जि'यां जि'यां जीव परमात्मा दी भक्ति करदा जाग, इ'यां इ'यां गै ओह्दा जेह्ड़ा मोह बंधन कोला छुटकारा होंदा जाग। संसार दे निजमें गी रक्खियै जीव प्राकृति निजमें कोला उप्पर उट्ठियै परमात्मा दे कन्नै जुड़ियै उस जीव दा जीवन ऐ जेह्ड़ा, ओह् इत्थै बी सुखमय बतीत होआ दा ते अगला रस्ता बी साफ होंदा जा दा। इ'यां इक बारी संतें महापुरुषें दा दरबार लग्गे दा। महापुरुष गुरमुखें गी समझा दे हे कि गुरमुखो, एह् बड़ा कीमती वक्त ऐ, इस वक्त दी कदर करदे होई इ'नें स्वांसें दी पूंजी गी, जि'नेंगी व्यर्थ गुआई जा दे ओ, एह् मुक्कने उपरांत किन्नी बी बेशकीमती चीजां तुस देई ओड़ो, पर एह् परतोइयै बापस नेईं थ्होंदे। जेह्ड़ा इ'नें स्वांसें दी कदर करदा, ओह्दा अपना जीवन ते तरेआ गै तरेआ, तारी बाकी आह्लें गी बी ओड़दा। जेह्ड़ा स्वांसें दी नेईं कदर करदे होई लग्गा टाइम ते कर लेई भक्ति, नेईं लग्गा ते जै राम जी की। इ'यां गै महापुरुष गुरमुखें गी समझा दे हे, आख लगे, गुरमुखो, जिन्ना बद्ध समां लग्गी जा, ओह् तुं'दा अपना। जि'यां मती कमाई करने आह्ला रोज गै खाई ओड़ै ते ओह्दा पिच्छै कक्ख निं बचदा। लम्मे सफर दा उप्पर जिसलै यात्रा जाना होऐ, केईं बारी ऐसा होंदा, लम्मे सफर उप्पर जाना होंदा ते जीव जेह्ड़ा ओह् पैह्लें गै पैसे जोड़ना शुरू करी दिंदा। मी फलाना म्हीनै जाना ते मिगी इन्ना खर्चा चाहिदा, 2 म्हीने दा सफर ऐ, टूर ऐ। यात्रा पर गेदे कुसै खाने पीने आह्ली चीजा दी कोई कमी निं औनी चाहिदी। ओह् पैह्लें गै अपना आप सम्हालना शुरू करी दिंदा। ते जिस बेल्लै जाने दी बारी औंदी, उस बेल्लै सारे चाल्ली ओह्दे कोल ताकत होंदी, पैसा बी होंदा, जिंद बी खरी होंदी ते सोचां बी घटी दियां होंदियां। ते जे अग्ग लग्गे दे खूह् कड्ढना होऐ ते ओह् निं निकलदा। इ'यां गै संत महापुरुष गुरमुखें गी प्रवचन देआ दे, समझा दे, सना दे। सनांदे सनांदे उं'दा इक शिष्य हा, जेह्ड़ा बाल अवस्था बिच उं'दे कोल औंदा हा। बाल अवस्था बिच आना उ'नें, आनियै सत्संग सुनना, सारें कोला पैह्लें औना, साफ सफाई करनी, दरियां बछानियां, महाराज दा आसन लाना, पूरी सेवा दी देख रेख करनी। ते शामी बी उसने सारे साफ सफाई करियै, बर्तन साफ करियै, सकाइयै, रात उ'नें उत्थै गै कड्ढनी ते दूए दिन उ'नें घर जाना। जि'यां जि'यां जुआन होंदा गेआ, इ'यां इ'यां ओह्दी मित्रोचारी बधदी गेई, संगत जेह्ड़ी ही ओह् बिगड़दी गेई। संगत छोड़ कुसंगत जाइए ते गल बिच पौंदियां लकड़ियां। जिसलै संगत गी छड्डियै कुसंगत दे बिच बड़ो, जैह्र जेह्ड़ा ओह् पैह्ला बड़ा शैल लगदा, ते जि'यां जि'यां अंगें फैलदा जंदा ना, इ'यां इ'यां फिर अंगें गी मारना शुरू करदा ओह्। निम्म कौड़ी होंदी, पौंगरें दे दिनें पी लेदी होऐ, खून बी साफ होई जंदा ते साल भर शैल निकली जंदा। की के निम्म कौड़ी ऐ, उन्नै पैह्लें कौड़तन दस्सनी, उस कौड़तन ने जेह्ड़े अंदर जरीले जरासीम ने, जेह्ड़े शरीर दे बधने फुल्लने पर रुकावट पांदे, खुशहाल नेईं रौह्न दिंदे, उ'नें जरासीमें गी उ'न्नै समाप्त करना ते खुशहाली आह्ननी। हून मर्च बी जेह्ड़ी सब्जी बिच खंदे न, हरी मर्च जेह्ड़ी ऐ, डाक्टर लोक बी आखदे, अद्धी मर्च जेह्ड़ी, अद्धी कोला बी थोह्ड़ी भामें खानी होऐ, लेकिन खानी जरूर ऐ। ओह्दे कन्नै केह् होंदा कि अंदर दा कौड़ा जैह्र ऐ जेह्ड़ा, ओह् मरदा जंदा। खानी उन्नी हारी जिन्नी हारी शरीर झल्ली लै। एह् निं ऐ कौड़ियां लगदियां जा दियां ते खंदे जा दे आं, लगदियां जा ते खंदे जा, ओह् नुकसान दिंदी। काफी चिरै दी गल्ल ऐ, इक पुलिस दे बिच इंस्पैक्टर हा, उसने मक्खन लैना, मक्खन लैना ते हरी मर्च लैनी। मक्खन बी कोई 200-250 ग्राम होंदा हा। सवेरै उट्ठना, मक्खन लैना ते हरी मर्च लैनी ते ओह् उन्नै खाई ओड़नी। रोजा दी ओह्दी खुराक ही, ओह् खुराक ही जेह्ड़ी ओह्दी सेह्त इ'यां तंदरुस्त, फर्स्ट क्लास लेई पेई लब्भन, भी मनुक्ख तंदरुस्त ऐ। कुदरती इक दिन में उसी पुच्छेआ, में आखेआ, "तुस खंदे केह् होंदे ओ?" आखन लगा, "इ'यै फुल्का जेह्ड़ा तुस खंदे, इ'यै अस खा दे आं।" में आखेआ, "कोई खास राज लभदा?" आखन लगा, "जी, खास राज एह् ऐ, मक्खन लैना अ'ऊं घर, स्पैशल इस्सै बास्तै असें गौ रक्खी दी, ते ओह् रातीं देहीं जमाई ओड़ने आं, ते बडलै उसी छोलियै ते ओह् जिन्ना मक्खन निकलै, ओह् सवेरै लैना होंदा मी। कोई दो फुलके दा नाश्ता करियै ते फिर ओह् मक्खना दा पेड़ा लैना। उ'नें दौनें फुलकें बिच पाइयै मर्च थोह्ड़ी जेही, हरी मर्च थोह्ड़ी जेही पानी, मलाइयै ते ओह् फुलका ओह्दे कन्नै खाइयै ते दपैह्री आह्ला टिफन लेई जाना मी ते ड्यूटी चली जाना। आलतू फालतू कोई चीज निं तली मली दी। ते सोह्नी सेह्त ही।" आखने दा भाव अर्थ एह्, चीज कोई माड़ी निं होंदी, पर बरतने आह्ला स्हेई चाहिदा। जिसलै उसी गुरमुखा गी कुसंगत मिली गेई, ओह् जि'यां जि'यां कुसंगत दे बिच मिलदा गेआ, इ'यां इ'यां उसगी गुरु भक्ति दा चेता भुलदा गेआ। करदे करांदे घर आह्ले आन दुखी होए। घर आह्ले इक दिन शामीं बैठे बेचारे माता पिता दोए, आखन लगे, "इसी ब्याही गै ओड़चै ते खरी गल्ल ऐ, इन्ने ते इन्नै कुतै नासें तूं दुआना साढ़ी आह्लियां।" एह् खरा हा जिन्ना चिर गुरु महाराज दा जंदा रेहा, खरा हा एह्। एह् जदुआं दा उद्धर जाना बंद कीते दा, अदुआं दा एह् पुट्ठा रस्ता पेई गेदा ते मन्ना दा सानू बी हैनी। सलाह सूत्र होई, 6 म्हीने बाद ओह्दा ब्याह् जड़ाई ओड़ेआ, ब्याहेआ बरेआ। जेह्ड़ी ओह्दे घर आह्ली ही, द'ऊं बिच्चा इक बी भक्ति करने आह्ला होऐ ते दूए गी खिच्ची लैंदा। ते जे दोए बराबर जोगा दी जोग मिली जा ते तां बी कम्म चौड़। जिसलै ब्याह् ब्यूह् कीता, हफ्ता खंड निकलेआ, घर आह्ली लगी आखन, आखन लगी, "तुस कोई, में तुसें पूजा पाठ करदे कोई दिक्खेआ निं, कोई गुर पीर तुसें बनाए दा केह् है, नेईं ऐ?" आखन लगा, "बनाए दा हा, पैह्लें जंदा रेहा अ'ऊं, ते फिर इ'यां मेरा अपना गै मन मुड़ी गेआ।" आखन लगी, "गल्ल सुनो, नमां नमां साढ़ा जीवन जेह्ड़ा, संसार दे सरबंधें दे कन्नै निभदे होई नमां जीवन अस, मेरा ते तुसें दा शुरू होए दा, ते इस नमें जीवन दे बिच की निं अस पैह्लें महापुरुशें दे आशीर्वाद लैचै, जेह्दे कन्नै साढ़ा जीवन बड़ा सौखे तरीके दा निकली जाग, कोई रकावट निं आग ऐ। दो त्रै दिन उ'नें ठोरेआ ठारेआ हफ्ता खंड, पैह्लें ते बत्तरा पर निं आवै, एह् कर लेआ काबूआ। जिसलै दूआ दिन सत्संग हा, एह् राजस्थान दी गल्ल ऐ। जिस बेल्लै दूए दिन सत्संग हा ते घरै आह्ली आखन लगी, "ओ उट्ठो, त्यार फटाफट होवो ते चलो चलचै, मत्था टेकी औचै।" सस्सू सौह्रे मत्था टेकेआ, ओह्दे कोला बी टकाया, बड़े खुश होए मां बब्ब। ते ओह् दोए जी चली पे कन्नै, मां प्यो बी चली पे। जाइयै मत्था टेकेआ, मत्था टेकियै जिसलै लाग्गै खड़ोता, आखन लगे, "चेलेआ, केह् गल्ल ऐ, तूं चेता भुलाई ओड़ेआ साढ़े आह्ला?" आखन लगे, "इद्धर दिक्ख हां साढ़े आह्ले पासै।" जिसलै उ'नें भरी निगाह दे कन्नै उसी गी दिक्खेआ, ओह्दे अंदरा दे तालें गी जेह्ड़ा जंगाल खाना लग्गे दा। महापुरुष अपनी दिव्य दृष्टि दे कन्नै जीव दा बेड़ा पार करी ओड़दे, जेकर ओह्दा पाप घट्ट होन ते पुन्न थोह्ड़े ज्यादा होन। इ'यां जि'यां कोई कुसै दे दो चार नंबर घट्ट होन, 10 बी घट्ट होन, ते तां बी आखदे, "चलो, देओ कोला ते अगली क्लास चाढ़ो।" इ'यां गै संतें जिसलै भरी निगाह दे कन्नै ओह्दे आह्ला पासा दिक्खेआ, जिसलै होश टकाना आई ना ओह्दे आह्ली, "और ज्ञान का दाता नहीं, ज्ञान देत प्रभुआ।" मत्था टेकेआ ते अक्खियें चा पानी चलै, ते पछतावा बी बनी गेआ, में इन्ने चिरा बाद बड़ेआ। मत्था टेकेआ, महाराज आखन लगे, "चल बौह्, चलिए भाई।" सत्संग कीता, सत्संग होआ, शामीं उ'नें मत्था टेकेआ ते चली गे। जिसलै दूई बारी सत्संग करना हा ते घरै आह्ली, सत्संग उ'नें घरै आह्ली लगी उसी आखना, आखन लगी, "चलो सत्संग सुनी औचै।" आखन लगा, "भलिये लोकें, हून मेरे पर जिम्मेवारी पेई गेदी मती ते मिगी हून कम्म काज बी जाना होंदा, ते जे सत्संगै चली जाना, ध्याड़ी टुट्टी जानी।" आखन लगी, "ते जेकर हुनै गै ठेडा लग्गै ते गिट्टा टुट्टी जा, ते फ्ही तुस कम्मा पर चली जागे ओ?" आखन लगा, "गल्ल ते तेरे आह्ली ठीक ऐ, तूं नरा नरोआ निं ना त्रोड़, मिगी जान दे, ध्याड़ी लान दे।" आखन लगी, "कोई गल्ल निं, अज्ज तुस परमात्मा दे नांऽ दी कड्ढी ओड़ो, नेईं कुसै बत्तरा बिच नेहा आवा दा।" इ'यां कन्न केस मारा, फिर बी काबूआ करी लेआ। जिस बेल्लै मनुक्ख मना दा सुआर होई जा, मना दियां गल्लां मन्नना शुरू करी देऐ, जि'यां सवेरै 4 बजे टैमा दी जाग आई जा, उट्ठो, शनान करो, शनान करियै ध्यान करो, भगवान दे दर्शन करो, सारे द्वार होंदे खु'ल्ले दे। जेह्ड़े गुप्त रहस्य जेह्ड़े, ओह् अपना आप गै लेई पौंदे खु'ल्लन। ते जेकर ठुआली बी ओड़ेआ, फिर दूआ पासा परतेआ, फिर सेई रेह्, फिर जिसलै परती परमात्मा ने झुनकेआ, नेईं उट्ठे, ते फिर लेई पौंदे डींगे त्रेढे सपने औन। भगवान आखदे, "तूं मेरे दर्शन नेईं ना करने, चल इस्सै केह्ड़ा पासै गै, इ'यै केह्ड़ा कर चलियै।" ते फिर लेई पौंदे आखन, "मिगी अज्ज फलाना लब्भा, ढंगाना लब्भा, दवा होआ, डरौने सपने आए।" ते फिर परमात्मा आखदे, "तूं इस्सै दाई जाने आह्ला, इद्धर गै चल।" करदे करांदे ओह् नेईं मन्नेआ। ओह् जिसलै नेईं मन्नेआ, सत्संग होई गेआ। गुरु महाराज ने ओह्दे पिता गी सद्देआ, उ'नें आखेआ, "भगता, तेरा पुत्तर निं अजकल लभदा।" आखन लगा, "महाराज, पिछले बारी आए दा हा, आए दा ते है, ते ऐतकी निं आया।" आखन लगे, "महाराज, हून साढ़े आह्ले गी कुत्थै मनदा? जिन्ने चिर साढ़े हत्था रेडा हा ना, इन्ने चिर गल्ल ठीक ऐ, ते हून श्रीमती ने सांभे दा सी, केह् पता हून केह् होंदा आपूं बिच्चें कोई।" आख ले, "अच्छा।" आख लगे, "फिर तू जा, उसी साढ़ा संदेशा देआं।" जिसलै सत्संग औग ना, सत्संगा पर उसी आह्नना ई। मत्था टेकेआ, सत्संग सुनेआ ते चली गे। जिसलै त्रीया सत्संग औना हा ते उद्धरा दो त्रै बंदे जेह्ड़े हे, उ'नें ऊटें दा टोला घेरे दा, बेचने गी आवा दे। ओह् जिसलै उं'दे लागेआ लगे लंघन, जेह्ड़े उस आश्रम दे सेवादार हे, उ'नेंगी महापुरुष आखेआ, उ'नें आखेआ, "ओह् इ'नें ऊठें आह्लें गी रोको, रोकियै इ'नेंगी रोटी पानी खलाओ, चाह् शाह् पलाओ ते विश्राम करी लैन, इ'नेंगी अज्ज निं जान देना।" जिसलै हुक्म होई गेआ ते सेवादार हा जेह्ड़ा चली गेआ, उ'नें उ'नेंगी रोकेआ, उ'नें आखेआ, "भ्रावा, गल्ल सुनो, मिगी इक बेनती लगा करन, मेरे गुरु महाराज दी आज्ञा कि तुस इत्थै इ'नेंगी रोको, ब्हालो इ'नेंगी, रोटी खाओ, चाह् पियो, अज्ज विश्राम करो, रातीं इत्थै रौह्ना ते कल रुट्टी लेइयै ते फिर जाएओ जित्थै सफरा पर जा दे ओ।" समझदार हे, उ'नें आखेआ, "संतें महापुरुषें साढ़े कोला केह् लैना, कोई राज होई सकदा एह्दे बिच।" उ'नें ऊठ खडेरे, कट्ठे कीते ते बारी बारी रोटी लंगर पानी खाद्धा, जाइयै मत्था टेकेआ, सत्संगा च बौह्ना हा उ'नें। इन्ने चिरै गी ओह् सेवादार आई गेआ, ओह् सेवक आई गेआ जेह्ड़ा तौले तौले जेह्दा ब्याह् होए दा हा। जिसलै आई गेआ ओह्, पैह्लें दूरा सोचै, मत्था टेकां, नेईं टेकां, सत्संगा च बवां, बाह्र बवां। जिसलै संतें दिक्खेआ, ओह्दे मना दी हलचल दिक्खी, उ'नें इक सेवादार गी भेजेआ, उ'नें आखेआ, "इसी सद्दो मेरे कोल।" सेवादार गे, उ'नें आखेआ, "तुगी गुरु महाराज सद्दा दे।" चली आया, आनियै मत्था टेकेआ। आखन लगे, "भगता, केह् गल्ल ऐ? तूं रस्ता गै भुलदा जा दा, गल्ल केह् होई ऐ तुगी?" आखन लगा, "महाराज, केह् करां, जिम्मेवारी बधी गेदी, नेईं कम्म काज करां तां बी गल्ल निं बनदी, पैह्लें कल्ला हा ते अ'ऊं आई जंदा रेहा।" आखन लगे, "ते हून केह् होई गेआ?" आखन लगा, "महाराज, हून ब्याही आंदी दी, ओह्दी बी जिम्मेवारी पेई गेदी।" आखन लगे, "ओह् अपने भाग लेइयै आई दी, तेरे अपने भाग, ते जे तूं इक ध्याड़ी कड्ढी बी ओड़गा ते दूए दिन गुरु महाराज तेरा भांगा मेली ओड़दे।" आखन लगे, "इ'यां कम्म कर, जा ऊटें कोल जा, जित्थै ऊट ब्हाले दे न, उत्थै जा, उं'दी राखी बौह् ते उ'नें सारें गी भेज इद्धर।" चली गेआ। ओह् जेह्ड़े ऊठ बेचने गी जा दे हे, उ'नें सारें गी सद्देआ, सारें गी सद्दियै सत्संगा च ब्हालेआ, बैठे, लंगर पानी खलाया। फिर इक गी भेजेआ शामीं, आखन लगे, "जा उसी भेज, लंगर पानी खाई जा।" जिसलै ओह् गेआ ते उ'नें उसी भेजेआ, आनियै मत्था टेकेआ, लंगर खाद्धा। लंगर खाइयै आखन लगा, "अच्छा गुरु जी, हून अ'ऊं चलना घरै।" आखन लगे, "अज्ज घर नेईं जाना।" आखन लगा, "गुरु जी, मिगी जाने पौना, बोझ भरे दा।" आखन लगे, "कोई गल्ल निं, केह् करना घर जाइयै तूं, लंगर खाई लै ते अज्ज इत्थै सेवा बिच रौह्ना ई।" मन दो होई गे, इक आखै मन्नां, दूआ आखै घरै च चली जां। लंगर पानी खाद्धा, जिसलै न्हेरा पेआ, आखन लगे, "गल्ल सुन।" 250-300 ऊठें दा टोला हा। आखन लगे, "जिसलै सौना होग, जिसलै एह् सारे ऊठ बेही जाङन, एह् सज्जा खब्बै निं कुतै बी जाने चाहिदे, अज्ज एह् तेरी सेवा ऐ।" उन्नै आखेआ, "महाराज, डंडा ते लेई गै सकना।" आखन लगे, "लैयां बेशक्क, उ'आं द्रेड़ेआं निं उ'नेंगी, मारेआं निं ऐ।" आखन लगा, "ठीक।" आखन लगे, "ऊठ जिसलै सारे बौह्ङन ते फिर सेई जायां, जिन्ने चिर खड़ोते दे न, इन्ने चिर निं सौना।" आखन लगा, "ठीक ऐ।" लंगर पानी खाद्धा, 8 बजे गेआ, बाकी आह्लें गी महाराज ने आखेआ, "तुस चलो विश्राम करो।" ओह् विश्राम लेई पे करन। जेह्ड़े ऊठें आह्ले हे, जि'नें राम नाम भाखा गै नहा, जिस बेल्लै उ'नें लंगर प्रसादा खाद्धा ते कुदरती सोच चली, आखन लगे, "असें यरा इ'यां गै जिंदगी गुआई ओड़ी ऐ, माए ऊठें दा टोला लैने आं, बेचने बट्टने आं, ते टब्बरै गी खलाने पलाने आं ते ओह् फिर डींगे दे डींगे। अज्ज लून है निं, कल तेल है निं, परसों बसार है निं। साढ़ी ते जिंदगी गै इ'यां निकली गेई। ते साढ़ा ते बनेआ कक्ख निं ऐ। संतें सत्संगत बिच ठोकरां लाइयां, जिसलै अंदरा दियां अक्खां उगड़ियां ना, आई जाग। रातीं जिसलै लेटे, इस्सै केह्ड़ी सोचा दे बिच हे कि साढ़ा केह् बनग, साढ़ा बी कोई बेली बारस ऐ। ओह् अंदर लेटे दे, ओह् दर्शन करा दे, दिव्य दर्शन करा दे। जेह्ड़ा ऊठें दा कोल ब्हाले दा हा, ओह् इक ऊठ बवै ते दूआ उठी पवै, इक बवै ते दूआ उठी पवै। आन नक्क प्राण आया सारी रात। जिसलै सवेरे दे 5 बजे न, उं'दी जाग खोह्ली जेह्ड़े ऊटें आह्ले हे, सेवादारें लंगर बनाए दा हा, उ'नें आखेआ, "ओह् इं'दे लेई लंगर पाई ओड़ो।" सेवादारें गी हुकम हा गुरु महाराज दा, भई इ'नें लंगर पाइयै ते इ'नेंगी देई ओड़ना, ते एह् रस्ते बिच कुतै बेचारे पानिया दा घुट्ट पीने आह्ले बनी जाङन। जिसलै 5 बजे उ'नेंगी ठुआलेआ, आखन लगे, "भाई, तुस हून चाह् पानी पियो, ते तुस हून," आखन लगे, "गुरु जी, कदें साढ़े पर बी किरपा करी ओड़ो।" आखन लगे, "बेटा, तुस इकड़ी फराटी होई आओ ते दूई फराटी आवेओ मेरे कोल। तुं'दी जिंदगी अज्ज कोला गै मेरे खाते दे बिच शुरू होई गेई।" ओह् गे बेचारे, चाह् पानी पियै, रोटी पाई लेई ते उसी भेजेआ। भेजेआ, आया, मत्था टेकेआ। आखन लगे, "सना भगता, केह् हाल ऐ तेरा? सुत्ता निं रातीं तूं?" आखन लगा, "महाराज, सौना केह् हा? ओह् इक ऊठ ब्हालां ते दूआ खड़ोते दा, दूआ बवा ते त्रीया खड़ोते दा, मी ते सारी रात इ'यै केह्ड़ी टंडोआली होई।" आखन लगे, "समझा अंदर गल्ल आई गेई?" आखन लगा, "महाराज, नेईं।" आखन लगे, "गल्ल सुन, तूं होए दा हा मना दा सुआर, मना दा बने दा हा चेला। एह् जि'यां एह् सारे ऊठ बौंह्दे ते तूं सौंदा, ते इ'यां गै तेरे सारे कम्म कदूं मुकगन? एह् सारा तेरा मना दा कसूर ऐ। एह् इस मना कोला परतोइयै ते कुतै मेरे आह्ला पासा हो, तेरियां अक्खां उगड़न।" आखन लगे, "जा, चाह् पानी पी।" चाह् पानी पलाया उसी। आखन लगे, "इसी विश्राम करन देओ, सारी राती दा नींदरा होए दा।" लेटेआ, गुरु महाराज ने किरपा कीती, लेई सुरती ने झाल पकड़ लेई, चली पेआ अपना अंदरो अंदरी। जाग आई कोई 2 बजे, उसलै दपैह्री आह्ला लंगर 1 बजे दा होई गेदा हा। खैर, ओह्दे बास्तै जिसलै ओह् उट्ठेआ ते गुरु महाराज विश्राम उप्पर हे। उ'न्न सोचेआ, "हून कुद्धरे, केह्ड़े पासै जां, रसोइयां बी बंद।" लोआया थोह्ड़ा जेहा तड़का उसी, धसका। शामीं जिसलै 4 बजे ते चाह् बनी गेई। चाह् बनी, पलाई। महाराज ने ब्हालेआ कोल, आखन लगे, "सना, जाना ई घर?" आखन लगा, "गुरु जी, कदें इक रात होर कट्टी लै में थुआढ़े कोल। ते मेरा ते किश बनै, मी ते इन्ने दिन इ'यां गै गुआई ओड़े।" रात गवाई सोए के दिवस गवाया खाए, हीरा जन्म अनमोल था जो कौड़ी बदले जाए। महाराज, इ'यां गै ढिड्ड भरियै खाई लैनी ते सेई रौह्ना। ते इ'यां गै मी न्हेरे दे बिच गै दिन कड्ढी ओड़े। खरा भला तुसें मिगी चाढ़े दा हा बन्नै पर, मेरी अपनी गै करनी ने मिगी मारी ओड़ेआ। इत्थै कुसै दा कोई कसूर नेईं। रातीं रेहा, दूए दिन जिसलै घर लगा जान, आखन लगे, "घर जाइयै भजन करना ई?" आखन लगा, "गुरु जी, हां, ठीक ऐ।" जिसलै घर गेआ, इक दो दिन कीता ते परतियै उ'ऐ केह्ड़ा बनी गेदा ओह्। कराया चेता। दुनिया दी, मन नू मैला करदी ममता दुनिया दी, दुनिया दी। मन नू मैला करदी ममता दुनिया दी। दुनिया दी, मन नू मैला करदी ममता दुनिया दी। मानसा, ऐ ओह् मेरी संगत छड्डियै, मेरे द्वार गी छड्डियै ते सुख तुप्पा दा बाह्र। एह् जेह्ड़े तेरे यार दोस्त न, जिस दिन तुगी मुसीबत बननी, इक ने बी तेरे कन्नै नेईं खड़ोना। पुत्तरा, लम्मे सफरा दा उप्पर जाना ई, सांभी लैयां अपना आप जे सांभी सकना ते। अजें तेरे पर आशीर्वाद ऐ साढ़ा, ते अजें बी तू ढंगा रंगा दा निं चला दा। ते जिंदा संग तू पकड़ेआ ना, एह् तुगी धोइयै बन्ना लाई ओड़न, कुसै पासै जोड़ा नेईं छड्डना। आख लगा, "गुरु जी, मेरे आह्लियां ते अक्खां गै बंद होई गेदियां हियां, मिगी ते लब्भा दा बी कक्ख बी हैनी हा। मिगी घर आह्ली ने बी समझाया, बी मन्नी मी ओह्दे आह्ली बी हैनी।" आख लगे, "पुत्तरा, एह् इन्ना जेह्ड़ा बिच तेरा बकवा पेई गेआ ना, सत्संग नेईं, किन्ने चिरा बाद आया सत्संगा च?" आख लगा, "गुरु जी, 2-3 साल पेई गै न गेदे।" आख लगे, "पुत्तरा, ते ओह् भांगा कुन्नै मेलना? ते जे उस वेले दा लगातार चले दा होंदा, ते अज्ज तेरा रंग रूप किश होर होना हा। तूं इ'यां गै जिंदगी दे दिन कड्ढी ओड़े, जिन्ने चिर तेरी जिंद खरी ऐ, इन्ने चिर तेरे गाह्की बड़े। जिस दिन तेरे शरीर ने जवाब देना ना, ते झल्लना तुगी कुसै ने बी हैनी हूं। ते फिर तूं आखगा, 'में करी लैङ', ते फिर हैनी होना।" बोलो सच्चिदानंद भगवान की। उइयां होवेगा बिछोना तेरा, महलां विच सौण वालेआ वे, उइयां होवेगा बिछोना तेरा। दरबार की जय। आखन लगे, "पुत्तरा, जिन्ना टाइम कड्ढी ओड़े दा तूं, ओह् परतोइयै नेईं औना। एह् संसार दे कम्म काज करदे होई जि'यां सारी रात रेहा तूं ऊठ गै ब्हालदा, इ'यां तेरा इक कम्म मुक्कना ते दूआ बलगा दा होना ई। जिन्ना चिर तेरी जिंद खरी ऐ, इन्ने चिर तेरे सारे गाहकी। जे करियै कम्म देआ दे ते सारे तुगी चांह्दे न, जेकर इक दिन नेईं ना करगा ते दूए दिन आखने, "जुद्धरा दा आया उद्धरा ही गै जा, इत्थै तेरे गोडे खलाने इ'नें बाकी आह्लें गी, केह् करना तुगी पूजना?" ते फिर तुगी होना ई दुख। जेह्ड़ा साढ़े आह्ला आशीर्वाद ऐ तेरा कन्नै कन्नै टुरा, तूं अजें कदर नेईं पा दा। सच्चें गै गुरु महाराज अपनी कृपा द्वारा, गुरु अपनी सूक्ष्म शक्ति दे कन्नै शरीरा कोला दूर परा होई अपने शिष्यें दी हिफाजत करियै उ'नेंगी जागृत करदे। उत्तिष्ठत जाग्रत प्राप्यावरान, ठुआलदे, उट्ठो, जागो ते अपने घरा दा दरवाजा खोलो। कुसै ने निं आखना तुस भजन करी लैओ। इ'यै सारे इ'यै गाहकी होंदे, "जा फलाना कम्म कर।" ते जिसलै खट्टा पर बौह्ने दी बारी आंदी ते फिर पौंदे तंग, लेई पौंदे नक्क ठुड्ड मारन, कोई निं झलदा। एह् इ'यां गै दुनिया जेह्ड़ी चलदे दी गाहकी, ते जिसलै शरीर रेही जाना ते फिर आखदे इ'न्नै बी गंद ही पाई ओड़े दा, एह् कुतै नेईं खुत्त मुक्का, नेईं खलासी होआ दी। जो बीजे सोई लूने, कर्मां संदड़े खेत। जेह्ड़ा किश तुस अज्ज करी लैगे ओ, एह् तुसेंगी अग्गें बलगा दा जे। पाछे की कमाई तूने जहां बैठ खाई है, आगे की कार तूने कबू ना चलाई है। पुत्तरा, अग्गें जाना किश है ही बनाए दा? कोई दान कीता ही? नाम जपेआ ही? गुरु सेवा कीती आ? गुरु जी, में इ'यां गै रेहा, मेरे आह्लियां अक्खां गै बंद होई गेइयां। पुत्तरा, हून ते खु'ल्लियां नी। एह् दुनियादारी इसा ढंगा दी चलदी आई ऐ, ना कोई भैन ते ना कोई भाई ऐ इत्थै, कोई कुसै दा नेईं। ओह् साफ साफ गल्ल ऐ, मूंहां दे सामनै जी जी, पिट्ठ परती नी। एह् मौरे दी गै लौंगी जिन्नी बी ऐ, एह् केह् जाननी ऐ इसी? हां, एह् इ'यां गै मीसना छड़ा मूंह मिट्ठा। जूंदियां दियां सब मनो बड़ेआइयां। बच्चे बी डैडी डैडी तां गै करदे, तरकालें घर किश लेते दा होऐ, ते नेईं होऐ लेते ते ओह् बी नहो लाग्गै औंदे। घरा दी इक जरूरत बी रौह्न देओ, दिक्खेओ केह् केह् आखदे न। कदें परमात्मा ने तुसें पुच्छेआ भी तुसें इन्ने चिरै दे मेरा लाग्गै की नेईं आए? पुत्तर जद बी माऊ दी गोदी दे बिच आनियै बेही जा, माऊ दी ममता अपना आप गै ओह्दे कन्नै चली पौंदी ऐ। किन्ना बी भैड़ा होग पुत्तर, लेकिन माऊ दियां आंदरां निं उसी बक्ख करदियां। इ'यां गै परमात्मा आखदे, मेरा संत भगत अगर मेरे मार्ग उप्परा कोई रुकी बी गेदा, थिड़ी गेदा, जां कुसै कर्म दे बिच बज्झी गेदा, ओह्दी भक्ति खंडत निं होंदी। ओह् परती परतोइयै कदें मेरे कोल होऐ ते मेरा प्यार उ'ऐ केह्ड़ा ऐ। साढ़े प्यार बिच कमी निं होंदी, संतें दे प्यार च कमी निं होंदी। संत सारें गी इक नजरिये दे कन्नै दिखदे। जे कुसै दा भला निं होग ते बुरा बी हैनी करदे। होई सकै भला करन, जीव गी दुखी होंदे दिक्खियै संत आपे दुखी होंदे कि केह्ड़े दलदले बिच फसे दा। एह्दा जाने दा टाइम होई गेदा, अजें बी उत्थै गै लमका दा। परतोइयै केह्ड़े लोक औंदे, जिं'दा पिच्छै ध्यान रेही जंदा, "में एह् बी बनाइयै देई आया, एह् बी बनाइयै देई आया हा, एह् बी कीता, एह् बी कीता।" फिर ओह् दूई चाल्ली आनियै लगदे कि जि'नेंगी हत्या मनाने आं। परमात्मा आखदे, "एह् जींदे बी खलासी निं करा दे ते मोए दे बी निं करा दे।" इत्थूं गै भक्ति करियै, नाम दी कमाई करियै, अंदर तेरे भरे खजाने, चाबी सतगुर पास सकी। बड़ा किश ऐ इस खजाने दा अंदर भरे दा। सतगुर दा कर लै तूं दीदार, अंदर पा लै झांटी। सतगुर दा कर लै तूं दीदार, अंदर पा लै झांटी। सतगुर दा कर लै तूं दीदार, सतगुर दा कर लै तूं दीदार, अंदर पा लै झांटी। सतगुर दा कर लै तूं दीदार, अंदर पा लै झांटी। सच्चिदानंद भगवान की। संतें दा दीदार कर लै ते अंदर दिक्ख नजारे, सुरती अपना आप गै चढ़ाई करदी। ब्हाना कुसा दा बी हैनी जो चलना, मिगी मौका निं लग्गेआ, मी फलाने कम्मा दे बिच रेहा, मी टब्बरा कन्नै एह् बनाई आया, इन्नी जायदाद। उ'नें आखना, "लेई आ, जेह्ड़े बनाए 10 कापी, कड्ढ बैंक दे, हैं, प्राण निकले दे, जोह्दा जोह्दा दाऽ लग्गा, नूंह् होऐ, पुत्तर होऐ, ओह् फटाफट कापी खिच्चने आह्ली गल्ल करदे। एह् कढाओ।" एह् छापां बी खोही लैंदे बालियां। आखदे, "हून कुसी दस्सनियां तूं? हून जत्तर आई, तत्तर गश्ती।" हून साढ़े आह्ला पासा निं झांकियै दिक्खेआं। उ'नें हड्ड बी घोटियै खलाई ओड़े। बच्चे इ'यां निं पलदे मावें दे। मावां किन्ना झूठ सच्च करी करियै ते उ'नेंगी पालदियां। ते जिसलै उं'दी बारी, जेह्ड़ा हून आह्ला समां, लगा सनान थोह्ड़ा जेहा। पेइयां पानी नूं तरसदियां मावां वे दुद्ध नाल पाले। पेइयां पानी नूं तरसदियां मावां दुद्ध नाल पाले। पेइयां पेइयां पानी नूं तरसदियां मावां वे दुद्ध नाल पाले। दुद्ध नाल पुत्त वे पाले, दुद्ध नाल पुत्त वे पाले, दुद्ध नाल पुत्त वे पाले, दुद्ध नाल पुत्त वे पाले। पेइयां पानी नूं तरसदियां मावां वे दुद्ध नाल पुत्त वे पाले। पेइयां पानी नूं तरसदियां मावां वे दुद्ध नाल पुत्त वे पाले। पेइयां पानी नूं तरसदियां मावां दुद्ध नाल पुत्त वे पाले। सच्चिदानंद भगवान की। इ'यां गै सत्संग गेदा हा में ते भगतनी इक बैठी दी ही। में उसी लेई पेआ पुच्छन, में आखेआ, "भगतनिये, हून धियां पुत्तर ब्याही ओड़े ते हून ते तूं बेह्ली ऐं। ते हून," में आखेआ, "थोह्ड़े दिन तुगी दिक्खेआ, टैप्स टूप्स पाए दे, कड़े बी तूं हत्थें च पाए, छाप सुन्ने दी पाई दी मेरे आह्ला लेखा, अम्मी कल्ला दा इ'यां करा दा।" आखले, "महाराज, केह् सनां?" फ्ही बल्लें आखन लगी, "जेह्ड़े मिगी टैप्स पोआए हे ना, ओह् नूंहां ने खोह्ल्ली लेदे। नूंह् पुत्तर दोए मिले ते ओह् अदुआं दे खोह्ल्लियै, 'मम्मी, तूं केह् करने, दे सानू ही।' मी परती उ'ऐ गे, दिक्खो हां, उ'ऐ गेड़ियां पाई दियां, चांदी दियां गै।" में आखेआ, "हून ओल्लै खुश ही जिसलै तूं सुन्ना पाए दा?" आखन लगी, "इ'यां पर्दा गै रौह्न देओ, घरा बिच पेदा, केह् सनां, जे कुसै ने सुनी लेआ, तरकालें गी खाड़ा जाना जो लग्गी।" ते में आखेआ, "मिगी केह् जरूरत ऐ लाने दी?" आखने दा भाव अर्थ एह् ऐ, ना सुख बिच घ्रिस्त दे, ना सुख छड्ड गेआ, ना सुख पढ़ेआ पंडतां, ते ना सुख भोग पेआ। सुख है बिच विचार दे, सतगुरु शरण गेआ। संतें महापुरुषें दी शरण लेई लैओ, नाम दी कमाई करो, नाम दी कमाई करियै, नाम दा खजाना भरपूर करियै ते लम्मे सफरै दा उप्पर जाना जे। बोलो सच्चिदानंद। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। नाम जप लैन मानिए जिंदे नी औखे बेले कम्म आवेगा। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। सेवा कर लैन मानिए जिंदे नी हत्थ ते दिंदे अपने। सेवा कर लैन मानिए जिंदे नी हत्थ ते दिंदे अपने। सेवा कर लैन मानिए जिंदे नी हत्थ ते दिंदे अपने। तेरा चम नी किसे दे कम्म आना, वे पशुआं दे हड्ड निकले। तेरा चम नी किसे दे कम्म आना, वे पशुआं दे हड्ड निकले। तेरा चम नी किसे दे कम्म आना, वे पशुआं दे हड्ड निकले। लुट्ट लैनगे नसीबां वाले, जिन्हां ने तेरा नाम जपेआ। लुट्ट लैनगे नसीबां वाले, जिन्हां ने तेरा नाम जपेआ। लुट्ट लैनगे नसीबां वाले, जिन्हां ने तेरा नाम जपेआ। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे बोलो सच्चिदानंद भगवान की। इन्ने शब्दें बिच गै आखी अज्ज दा प्रोग्राम समाप्त करने आं ते आरती करी लैओ। हरि ओम। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरि ओम जय श्री जगतारण हरि जय जय श्री जगतारण बलहारी जय जय श्री जगतारण शुभ के उपदेश सच्चे मार्ग के हम सेवक यम त्रास निवारण। हरि ओम जय श्री जगतारण। तुम्हारी जय जय श्री जगतारण दयालु जय जय श्री जगतारण कृपालु जय जय श्री जगतारण घट घट के वासी जय जय श्री जगतारण नंगल पुरवासी जय जय श्री जगतारण प्रभु मेरे वासी जय जय श्री जगतारण मड़हल खंड वासी जय जय श्री जगतारण जख जंगल निवासी जय जय श्री जगतारण मेरी कटो 84 जय जय श्री जगतारण मैं चरण का दासी जय जय श्री जगतारण शुभ मार्ग के उपदेशक सच्चे मार्ग के हम सेवक श्याम का सेवारन। हरि ओम जय श्री जगतारण। हरि ओम। पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ कृष्णार्पणाय नमः। ॐ ब्रह्मार्पणाय।